हमें घणा खावां इस घर में। फिर के करां, काम करे बिना सरदा तो कोनी। काले चाब रखे हैं, काम करे बिना सरदा कोनी, वो तो घर तै बाहर लिकड़ै कोनी। फिर क्यों बड़बड़ाण लाग रहा है? और के करूं, ये तो बटेऊ सैं इस घर के, उठेंगे जिद उठेंगे। अरे कोनी उठे हो के? के हो गया बाबू? क्या हो गया? 4 बजे गए थे खेत में, कोई संभाला कोनी के? अरे चाय पाणी की तो बूझ ल्यो। बाबू, हम तो तैयार होवां थे, जाणा हमने। भाई, सारे तैयार हो हो, किसे नै म्हारी परवाह कोनी अक बूढ़ा बूढ़ी किस टाइम गए थे लिकड़ के। यो के सोण का टाइम सै? सोवै कौण है माँ? हम तो नहा धो के तैयार होए हां, आनंद का दिसोटण पे जाण लाग रहे हां। तू तो दिसोटण पे जा था, ये भी कोनी आए बडगरे। इसका पेट दुखै था, फिर एकला मैं के करता? एकला ना हम कोनी थे के? अरे दुनिया गाल दे है। अरे हनुमान बुढ़ापा में भी ये काम करे है। इनकै शर्म कोन्या, बेशरम हो रहे हैं चारू के चारू। बाबू, दुनिया तो लिया करे स्वाद, अर थम भी ना बात की ना सोच्या करो। अरे दुनिया तो बेरा ना स्वाद लेगी के ना, थम जरूर लियो हो दोनों भाई। आपे न्यू सोचो, हांडे जांगे सुसरे, खुड्डा में रुलदे। खोटे तो हम लिखा के ल्या रहे हैं ना, इनकै आगै आगै काम करी जावां अर फिर इनकी डांट सुणां। तू कोनी काम का, तोड़ दे इनके गट्ट्यां नै मार मार के सड़े। इब देख ले कौण सा ही बोलदा हो तो। माड़ी चा की घूंट बणा दे, के मारणा झोंटे की ढाळ देखै मेरे कान्या। तू बणा दे इन खातर, उठे हैं तो इबे। बैग ठा ले। यो देख ले बटेऊ। कितनी देर में आ लेगा? भाई देख ले, म्हारे म्हारे पड़े हैं यार, सबके गेहूं भी बूगे। 1 घंटा तो घणा है भाई, दो ही जणे। हाँ, चलावां काम भाई, ठीक सै, तावळ करके आ। ठीक है ट्रैक्टर आला, दोयां तै काम चालै है, बुला लो फराटे नै अर तमन्ना नै। नौकरी लाग रहा था, इसका मतलब घर का काम भी कोनी करे। कोनी करे भाई, वो तो तनख्वाह ले है अगला। फिर तनख्वाह ले है तो छुट्टी आला दिन तो काम करवा इसकै है, इसमें के हिस्सा कोनी लेगा वो? या बात आप ही सोचो हाँ, वो तो कोनी सोचै। अर दो कड़ै हाँ, इब आ ले है बाबू भी। बाबू आ जाएगा, फिर वो मस्टंडा नहीं आवेगा। तो जिद्दी क्यां तै बांध रही उस खातर? क्यों ना बांधू जिद्दी? खांदे कोनी वे। अरे एकली तनख्वाह तै पाटिया पूरा। जितनी अपणे 12 महीने में हो ना, 3 महीने में तनख्वाह आ जाए उतनी उसकै। आ ली, सारी तेरे हाथ में धरै जणू। धरो चाहे ना धरो, आवै तो घर में ही सै। बस तो, मेरे गेले फालतू बात ना करे, तन्नै तो उसे की मेर आवेगी। क्यां तै? कोनी करणा यो काम तन्नै? नू भाजण लाग रही। मैं तो एकली कोनी करूं। तावली तासली ठा ल्या, ना तेरै मैं बता दी है। क्यों? जा, नो। मैं कोनी ल्याऊं, ठेका ना ले राख्या, बाटे देखिए। क्यां तै आगी ये? हम आवां ही थे खेत में। हम धणी बीर घणा खावां बाबू, काम करेंगे तो सारे करेंगे। ए बेबे, थमनै तो होड़ ला रखी सै। काल तो तू कह थी मेरे पेट में दर्द हो रहा है, अर आज वा न्यू कह मेरी आसंग कोन्या, मेरै तो म्हारी आ रही सै। ये बातां में टाइम पास ना करो, थोड़ा सा काम रह रहा है, ईब कर आवांगे। बाबू, मैं ना जा एकली। ए बेबे, क्यों रोणा गेर रख्या है? रोणा भी मैं ही गेरूं माँ, और दिन तो वा नू कह दे मैं एकली कोन जाऊं। आज तो फराटे की भी छुट्टी है, आज तो दोनों धणी बीरां नै जाणा चाहिए। थम चालो ना, क्यों माथा मारो हो? नोए लड़ी जाइयो, वो धान खेत में पड़े। ठीक सै, जाम जाएंगे दोबारा। ओ ले आगे नै के देखै ही बे। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। राम राम ताऊ। राम राम भाई प्रतीक। कित चाल्या? अरे बिरसम में पाणी ला के आऊं। ताऊ मैं नू कहूँ था, उस फराटा नै संभाल लियो। क्या हो गया फराटा कै? 2 महीने हो गे नौकरी छोड़ राखी है, तन्नै बेरा कोनी? है, किसी बात करे प्रतीक? रोज सवेरे रोटी बंधवा के जाण ला ड्यूटी पे, अर सांझ नै घर नै आवे है। ताऊ कित का ड्यूटी जा था वो, उड़ै काली ऑफिस में होक्के पाड़े जा है, अर रोटियां लगवाड़े खा है। सच्ची कहे के तू? और कई बार देख लिया मैंने उड़ै। छोरे नै तो चाला पाड़ दिया बेटा, और बड़ी बात हो रही है, अर घर नै कोनी बताई। ताऊ इस बात का मन्नै तो के बेरा, मन्नै तेरे ती बता दी, संभाल ली आपका ना। ठीक सै भाई। तीन चीज इब याद रहेंगी, नून, तेल और लकड़ी रे। ओहो, तेरा भी कसूता लोभ हो रहा आदमी। क्यां तै? ठा ल्याया यो बांगड़े, बंसटी थोड़ी पड़ी हैं। बंसटी सै तो क्या हो गया? यो मेरी चिता फूकण का काम आ जाएगा। थम तो सारी हाण आडे बोले जाओ हो, बेरा नी के बात सै। और के करूं, या औलाद मन्नै मारेगी। ईब के कर दिया, के बात होगी? नौकरी छोड़ी बैठा फराटा, सारा दिन काला के ऑफिस में होक्का पी के उल्टा आ जा है। हाँ, जब तो 2 महीने की तनख्वाह ना दी उसने। कड़ै है वो? सै कड़ै, पलाट में होक्का ही पींदा पाओगा। मैं बताऊंगा उसनै आज। कड़ै जा रहा थारे ला सब? के बात माँ, एक दिन की छुट्टी मिलै है, उसे दिन का थमनै पूरा हिसाब चाहिए। इस किसने पागल बना रहा है? हैं? हमें बोली बूच पा रहे हैं के तने? तू मारे क्यां तै माँ? मारूं ना के करूं इसका? तड़के लग जा डग डग हांडने। किमे बात है बताण ने, अक थप्पड़ ए मारणा था। काम ना करांदे तो इसका मतलब यो कोनी अक थाम उस बळद काढोगे। थप्पड़ थप्पड़ कोनी, मार के डेग जा, सर पाड़ दूंगी तेरा। या ठीक कह थी, अक शहर में रहण लाग जा। बात मैं बताऊंगा तने। ले, इब दे जवाब। क्यों रे थारा बाबू? आ दिखाई तेरा। यो देख, जमा लाल हाथ कर रखा। फिर सारी दुनिया पियो हो के? सारी दुनिया पियो सै। यो नौकरी छोड़ी बैठा सै। सारा दिन काला का ऑफिस में हुक्के पियो है। अरे। आड़ै आके न्यू कह दे, मैं ड्यूटी करके आऊं सूं, कामचोरियो। न्यू ना देखा। अरे, क्यां छोड़ी नौकरी? इसी कौन सी मैं सरकारी लाग रहा था? अगले लागबाजी करे थे, जब 9 बजे तै 10 मिनट भी लेट हो गया ना, सीधे न्यू कह थे, "भाई घर नै जा।" बहाने टोह थे मन्ने काढण के, मैं थोड़ा करड़ा बोल पड़्या, उनने काढ ए दिया। जब नौकरी छूट गई थी, तो भैणी के अंडे देण जाया करता, खेत वाला काम तो सुलटा लिया रे। तो होगी भाई गलती, इब करवा लेंगे खेत का। कड़े कड़े करूंगा तने, हैं? शर्म तो कोनी आंदी तने बेशरम, रोज का तेल फूक आंदा। तो माँ ओड बुढ़ापे के हाथ ठाया करे, नौकरी तो छुट्टी है, 10-15 हजार रुपया की नौकरी तो किते भी कर लेगा। देख के साझेदारी ले है, लखण तो इसके बंगड़ खाण के हैं, बच गया होगा। घणी ना बोले, थम ए तो यो ही मौका देखो थे, अक कद मौका मिला हमने सुनाण का, बस चढ़ जाओ सिर पे। सिर पे भी ना चढ़ा के, म्हारी दोनुआं की रेल बना राखी थी, तू आड़ै पड़ी रहंदी, यो ओड़ै पड़्या रहंदा, काम करां हम। तेरा जोर चाले ना, तो हमने नौकर बना के छोड़ दे तू। वो तो इब बनोगे। हाँ, बना लिए तो काम तो म्हारा इब भी करे ना, ठोसा भी। इतना लड़न में ध्यान करो ना, खेत में काम करया करो। या धरती माता किसे ने भूखा कोनी मरण दे। इनका बस का ना रह रहा किमे भी, झुंड पाड़ लो आपस में एक दूसरी। भाई, बस सीधी सी बात है, आज तै बराबर काम करेंगे तो मैं करूंगी, ना मैं ना करूं। तो सारे सुन लो, सवेरे सारे खेत में चलोगे, कोई भी घर नहीं रहेगा। तड़कै इनका खोद मारया कर, ना उठे तो सुत्या कर, और सवेरे ठाया कर इन्हें। और तू रे, मारूंगी तेरा डेगचा, फोड़ दूंगी भोभरा तेरा, सीधा हो लिए खेत कान्या। मन्ने तो पहले ही बेरा था, न्यू बननी है। अंतर्यामी है तू तो, तन्ने तो सारा ज्ञान रहे ना। ज्ञान तो इनके लखण पहले ही दिखे थे। इब हम कोन पीसां दोनों, कै तो बराबर का काम करेंगे। कोन करें भाई अगले? क्यों कोनी करां अगले? घरां पड़े रहे हैं, बराबर का करवा, और जब वे नहीं करेंगे ना, तो डोबरे न्यारे गेर ले। मैं कोनी किसे ने कमा के खुआऊं। हो जावां फिर न्यारे, हम के वो है। हो जावांगे नी, चाल के बाबू ने कह दे, और हो जा। तड़के ल्यावै 6 बजे काढ के। तो इब तो चलेगी। आज फैसला होना चाहिए, उल्टे चाल। आ जा। मेरे पे जोर क्यों चलावे है? तेरा घरां तो जोर ना चाले। किमे तो कर आवां आए हुए। पहले तू न्यू कहा करदा, वो नौकरी लाग रहा है, नौकरी लाग रहा है। इब तो कितने दिन हो गए घरां पड़े ने। आ जा। आज आखिरी है। नौकरी की सेटिंग तो हो जाएगी जी, लेकिन 6 महीने दुख पाना पड़ेगा। कोई ना, 6 महीने भी काढांगे मर पड़ के। मेहनत बहुत है जी। यो मेहनत ना करे, इसने तो करया कराया चाहिए। भाभी, रिश्तेदारां आगे तो शर्म राख ल्यो किमे। के शर्म राख ल्यूं? इसी मेहनत करे तो खेत मां ए ना जा रे, तन्ने न्यू बेरा दोनों भाई भाभी दुखी हो रे। किमे बैर है के तेरा और मेरा? भाई बैर के हो था? अर बैर बांधण में आओ भी केगा? अर इसका भी किमे समाधान करना पड़ेगा। कर ले ना फेर। कर रखा भाई। के चल रहा है रे? बाबू, चल तो रहा है, रोज की कांस घर में ठीक कोनी। और हम म्हारे न्यारे किल्ले बोवांगे, थाम अपने न्यारे बो ल्यो। हाँ, या ए कसर रह रही थी। और के बाबू, हम दोनों एकले दुखी क्यों होवां? भाभी, कितने दिन हो गए तन्ने काम करदी ने? हाथ तो तू भी कोन लगांदी, तावली ए दुख पा ली। अरे जी, मैं तो कहूँ हूँ, न्यारा हो पाछे बेरा पड़ जा, कौन करे कौन नहीं। अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ल्यो, यो फराटा का साला आ रहा है, इसके आगे लग गए। बाबू, शर्म बतेरी कर ली, मैं तो इब खेत में जिब्बे पैर टेकूंगी, जद खुड न्यारे हो जांगे। देख लिया भाई, न्यू बहस राखैं हैं ये। तो गलत सै के माँ इसमें किमे? अरे थारे किमे आट सै के, मैं तो थमने कमा के खुआण तो लाग रहा हूँ। नहीं, न्यारे हो के किमे घणा कमाओगे भाई, मत कमाओ थम, हैं? यो काम कट्ठे रह के भी कर सको हो, अक न्यू कुहाओगे, हनुमान के छोरे न्यारे न्यारे पाट गए। ए माँ, हो लेण दे ना। आपे बेरा लाग जाएगा फिर। मेरे लेने तो बाबू बोलेगा। हाँ। बोलेगा फिर बाबू। बाबू है बेटा 16 साल का, यो ए कमा कमा खुआओगा थमने। बाबू तो मेरे सिर में रहेगा। तेरे सिर में क्यों रहोगा भाई? मन्ने ना तो ज्ञान है अर ना मेरे पे बणदा काम है। माँ रही रे ज्ञान आली। माँ ने तू राख ले, के करूंगा? ओ भाई, हम कौन सा सिर कोन रहवां, हम तो अपने न्यारे रोट पो लेंगे। सुन ल्यो, इब तो माँ बाप भी न्यारे न्यारे होवेंगे, न्यारे न्यारे बटेंगे, ज्यूकर ये जमीन के हिस्से करण लाग रे। क्यों बटांगे? सुन ले तेरी औलाद के। इन होणा तो हो जाएंगे। देख ले डिम्पल, ये काम सै इनके। के बात जी, न्यारा क्यों हो तम? के मिल जाएगा तम न्यारा होके? इसने कोन कहंदा, क्या है हाथ को लांदा, ठाली पड़ा रहे। मैं तो हिसाब की बात कहूँ हूँ जी, मानो तो थारी मर्जी, ना मानो थारी मर्जी। थम बीच में क्यों बोलो हो, रिश्तेदार सो? चा पानी पी ली के? बैठ जाओ, बनवाऊं। संदीप। हाँ मौसा। इनने तो सारा गाम में दू दू करा दी। हनुमान के छोरे न्यारे हो गए, न्यारे हो गए, इन्हें काम तो ही करना नहीं। हाँ मौसा, या कौन सी गलत बात है? दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे रे, ओडे यो गाम बस रहा जब अलग अलग होके। अरे क्या का हाथ तो को लांदे, मेरा सर फोड़ा है, खावा है। मौसा तू घणी भड़क ना लियो, ठीक सै बुढ़ापा में दो रोटी खा अर मौज मार, आप करेंगे काम है। आप करेंगे, दो कोठड़े हैं, एक में वो बैठ गया और एक में दूसरा बैठ गया। फिर तन्ने तो जगह मिलती होगी सोण ने, कौन सा गाल में सोवा है तू? संदीप। बेबे राम राम। राम राम। आ गया? हाँ, राम राम जी। राम राम। आ जा फिर, भीतर बैठांगे भाई। ये बैठे हाँ, बतलाण लाग रहे हाँ। तो बाबू मेरे भाई गेले मैं भी बतला लूं। ए बेबे, 2 मिनट में आया। तू खड़ा हो ले। मात पिता का जिंदगी भर भी माँ, तू चाय बना ले। उतरे कर्ज नहीं। के कह था रे तेरा मौसा? किम्मे कोनी कहा था बेबे। म्हारी चुगली तो नहीं करे था, आदत सै इसकी। ना, नू तो कहा था, ये न्यारे हो गए भाई, यो गलत काम करे इनने। उसने गलत लागे है संदीप, ये ठाले पड़े पड़े खाई जा, हम कमाई जावां। या बात तो मैं भी कहूँ था जी, पर बुढ़ा दिमाग सै, के बेरा के कह दे, बुरा नहीं मान्या करे बातां का। ले आके? हाँ जी, लाया हूँ रुपये तो। लो, 30,000 है ये। 4 किल्ले और ले ली कर। सही है जी, काम करी जाओ, कोई टेंशन हो ना, मन्ने बता दियो, पूरा सारा लगाऊंगा। भाई, इस फसल की दिक्कत है, थोड़ी ही काली होगी, अगली फसल पर तो रुपये रुपये हैं। ए, तू सोच ना करे, जब तेरा भाई रहा तेरे गेली, तन्ने कोई काली कोनी होने देगा। बिस्कुट बास्कुट सै के? कोनी, ले आओ। रहण दो जी, क्यों खर्चा करो, मैं कौन सा बाहर का हूँ, एक कप चाय का पी लूंगा। हिम्मत क्यों दे है, बावली जम्मा ए। फिर? सजन के ले आऊंगा। बाबू, चालां खेत में। थम जाओ, मैं बाद में आऊंगा। के बात है? मेरे कालजे से में दर्द हो रहा है। कोई बात कोनी, फिर मैं गाड़ी जोड़ू हूँ, उड़े ती ठीक हो जाएगा, आराम आराम तै जाओगा बळद। अरे ज्यादा दर्द है। तो बाबू उड़े बैठ जाइए, पाछे पैदल आओगा, इतना सांझ हो जाएगी, काम के करांगे फिर? अरे तो आराम में पाछे आ जाऊंगा, के बेरा मेरे पर ना भी आया जा, आज थम कर लियो। बाबू रोला करके थम साझ मिलाए थे म्हारे, अक बाबू काम कर लेगा, अरे थम नाटो हो, न्यू क्यूकर काम चालेगा? ये मेरी चालण की हिम्मत कोन्या, और थम न्यू कहो काम कर लियो। बाबू गैस आली दिक्कत हो रही होगी, एक बेड पर एंटेक का कैप्सूल धरया खाली पेट आला, वो ल्या दे, ले लिए और आधे घंटा आराम करके आ जाइए फिर। ठीक सै, देखूंगा। दिया कैप्सूल, मैं गाड़ी जोड़ूं इतने। तड़के बिटोड़ा टिकवा लेंगे दादी पे। ठीक सै, टिकवा लिया जा तवा। अरे सुना है के? हाँ। चल डॉक्टर के चालांगे। क्या हो गया तेरे? मेरा कालजा में घणा दर्द हो रहा है। चल फिर चालांगे डॉक्टर के। आ माँ, वो एकला खेत में बाट देखण लाग रहा रे, ओड़ा कोन जाणा? कोनी जांदी बेबे मैं, थारा काम की आग लग रही है, आड़ा माणस मरण हो रहा। चल खड़े हो। तो इस माणस के गेले रहिए तो फिर। इसे गेला रहूंगी। रोटी कित खागी? राख लेंगे वे। जात चली गई ने तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जा तू तेरा काम कर ले। सोच ले। सोच रखी है। आज थमने भूंडा लागण लग गया यो। ये भी लग कमा कमा थारा धड़ में दिया करदा। चल हो ले आगे ना जा। क्यों रोला कराओ है? आगे हो ले ना तू। मैं आप ले आऊंगा दवाई। मैं दिवा के ले आऊंगी दवाई, चल। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। चलो। एक तेरे सिवा कोई और। चलो, माँ कित सै? माँ कोनी आई अर ना आवे। के बात है? लखण तो इसे हैं, बाबू ने लेके चालगी डॉक्टर के। फिर अपना हो जाएंगे दो इकट्ठी, मैं तो ऊपर चढ़ जाऊंगा, नीचे तो पकड़ा देगी तू। या बात तो तन्ने अर मन्ने दिखे है, माँ ने थोड़ी दिखे है। वो बुढ़ला टसक गया अर वा लेके चाल दी हुई। मन्ने बेरा है, ये बंछटी इकट्ठी हो कोनी, अपना बोरा लेट होगा, सारा देश ने बो दिया। इस बूढ़ी की तो सदा तै नीत हराम थी, आपां ने करना पड़ेगा। चल। इस कूण में गेहूं कोन जामे, ट्रैक्टर कोन लागे आड़ै, दो एक चांडे मार दूं, जामे आऊंगे ये भी। न्यू कूणा रे बड़ा भुंडा लागेगा। ये तार भी ना लगवाया। कर दे, कट्ठा तो कर दे इसने रे। बुड्ढा बुड्ढी दोनों न्यारे पाड़ दिए, फिर भी ना टिकदे। तड़के पहले माथा खराब करते हैं। ये ट्रैक्टर ले लेंगे। हाँ, गधी ठाण में पड़ी है, भाड़ा चाहिए सोनीपत तक का। कितना खर्चा लाग जा है? देख, तेल तेल लाग गए। सै ब्योंत। संदीप और कौन सारा ला देंगे? इतना सारा कड़ तै लगा देगा बेचारा, तै तो हाथ पकड़ के पोंचा पकड़ा सीधा। माँ। हाँ भाई। रह गया वो बंसटी आला किल्ला। आ जा यार, तो बुआरा हो जा यार। हाँ भाई, मेरा पै तामस तोड़न लाग रहा तू। हम कितने एक दिन करांगे? संभालो थारे नै भी। तामस भी हम ए तोड़ां हां। एक ने तो बीमारी का बहाना ले लिया, तू इसका बराबर में बैठ गई। रोटी पो राखी के वे भी पोणी पड़ेंगी। मन्नै ना पो राखी। खड़ी होके तावली पो ले तो, सारे दिन के हारे थके आए हां। मैं तो तेरे बाबू के पां दाबू हूँ बेबे, इसकी आसंग कोन्या घणी। यो किते नी मरदा, बहाना चाहिए बस। आए, तू मार के राजी है इसने। मर जा तो पैंडा छूटे। तो माँ तंग हो रही है या, सब दिन खेत में काम करां थे। हाँ बेटा। जा आड़ै बैठी थी, रोटी पो दे यार, के हो जा रे? अरे, पा गया जी दुखी। हम भी तो खेत में ताकन बना के खाया करदे, थारा हाड पाट रहे डोड जमाना का। बात तो कितनी मरवा ले मात्र भाई। हाँ, ये आव लल्लो पत्तो करणी। अगर म्हारा काम करके राजी कोनी। क्यों? करदी कोनी काम मैं। कित करे है? वा पो लेगी बहू आपे, मेरा बस की कोन्या। छोड़ दे इन्हें। के छोड़ दे? वो दिन खातर। इस बुड्ढे का तो छापा था ही, या बुड्ढी और रहण लाग गई अड़े। के इलाज फिर? तबीयत खराब हो रही बाबू की, जद रहो है। और मेरी तबीयत खराब होगी जब कौन टिकड़े पाथेगा? भाई, मेरे पहले ही बहुत टेंशन रहो है, और ना सीधा मन्ने। तो इसका इलाज हो सके है ना, तो थारे दिक्कत होगी ना मेरे। के इलाज? दोनों ने बडला के छोड़ दे। हाँ। मूल भी ना राखे बडला, तन्ने बेरा कोनी। क्यों, क्यों कोनी राखे? माँ बाप कोनी उसके? उसके तो माँ बाप हैं, पर जो बडला की लुगाई है ना, वा चंडाल है, चंडाल। लुगाई तेरी भी है, अर चंडी का बनना वा भी जाणे है। आराम तै समझाण लाग रही हूँ, के तो या बात मान ले, नहीं मैं कहूंगी फिर तने भुंडी लागूंगी। किमे करे वो कर ले, मन्ने ना कहवे। हाँ तो कह दिए, चले जाएंगे उड़ी ने। मन्ने शर्म आओ है, वो नहीं पाटे मेरी जबान। अरे ये भूखे मरेंगे और फिर जा जाके पड़ोसियां ने गांव में बतावेंगे, वो अच्छा लगेगा? जब शर्म कड़े जागी तेरी। बजरंग। हाँ। भाई, मैं न्यू कहूँ था, माँ ने अर बाबू ने थारे सिर राख लो इब। क्यों? काम करया करता जी तो सही था, ये बीमार हो गया तो हम राख लिया है। अरे ना भाई, तेरी बोड़िया के तकलीफ रहण लागी, इब मैं इसने ठाई ठाई हांडूं, अक माँ बाबू ने संभालूं। इसका तो तकलीफ रहेगी फराटा, म्हारे बस की बात कोन्या। सारी बीमारी किसे की भी हो सके है, जरूरी कोन्या जान के कोई बीमार कोनी होंदा। तै तो जिस दिन ब्याही आई थी, तेरा तो उसे दिन की आ रही बीमारी। और देख फराटा, हमने ऊं काम बतेरे हैं, म्हारे पे कोनी रखे जा। भाभी, मैं खुद दुविधा में पड़ रहा हूँ, जद थारे तै कहूँ। अरे भाई, जब तू ही नहीं करेगा, तो करे भी कौन गा और? तू करेगा? अरे काका, मेरे तो तकलीफ हो रही है। फिर म्हारे नाम की तो माँ सै, हम लियावांगे म्हारी नै उल्टी। और बाबू ने राख लोगे तो के हो जाएगा? क्यों राखां हमें? दोनों म्हारे सिमरे हैं। तो म्हारे सिमरे हैं। डट जा भाई, दो रोटी हम किते नहीं टोटा आंदा। तेरा आ जाएगा फिर। अरे भाई, बनाने वाली समस्या, इसका तकलीफ है, चून दे दूंगा मैं। ओ तेरी धर्मात्मा, तै चून देगा जिब हम रोटी खावांगे। भाई, बात धर्मात्मा की कोनी, मैं तो नू कहना चाहूँ हूँ, खर्चे तै ना डरिए, रुपये दे ली मैं दे दूंगा, बस थाम माँ बाबू ने राख ल्यो। तै खर्चा देगा? कराण ला रहा कितने दिन हो गए, ले गया काम तै बाहर इसने। यार सतीश डॉक्टर दिन में दो चक्कर मारे है, ना ठीक होंदा तो मैं के करूं? फिर सतीश के काट दिए चेक थमने, 400 तो माँ एक लेगी और 150 आज तड़के ही लेगी। फिर दे दिए तो के शान कर दिया? थारे के माँ बाप कोनी लागते? ईब किमे कोनी लागदे, थम संभालो, हम ही धरती दे दिए थे। बात सुन ले तो भाई, संभाला हम भी कोनी, जिसा जन्म तेरे ते दिया था, उसा ही मेरे ते दे राख्या है। चलो और भीतर ने भोंकी जाएंगे नुए। हाँ, तेरे माँ बाप मरेंगे, तन्ने सर जाएगा तो आप यानी भी सर जाएगा बिना माँ बाप के। बजरंग, ये अच्छी बात कोन्या भाई, माँ बाप ने धामे नहीं रखोगे तो और कौन रखेगा भाई? ये रखेंगे। नू ना यो कह देगा, यो रखेगा, नू ना तू कह दे। हाँ भाई, बोझ बन के माँ बाप है। म्हारे पे तो को बोझ ना है। फिर भाई? हम तो समस्या में पड़ रहे हैं, बड़ा रखेगा इबे। अरे माँ बाप ने राखो सुथरी ढाल, समस्या आवे कोनी की। चाचा, शिक्षा देना आसान है, राखना आसान कोनी। इनके लक्षण देख ले ना, कोई एक दिन भी कोनी राखे इनने। हाँ भाई, लक्षणां के बुड़के भरे सैं ये। चाचा, तन्ने कोनी बेरा, जो इनके धोरे रहे ना, उसने बेरा के करे ये। रहण दे ने बेटा, इब यो खाट में पड़ गया ना, जब थमने भुंडा लागे है, ना इब लग इसे की कमाई खाया करदे। अर देवर, असली बात तो या है कि ये न्यारे होगे। इब तो न्यू सोचेंगे कि एक आदमी में तो दो बण जावां, धन लूट लिया जमा। रहण दे ने माँ, किते ना फळी फोड़ दे। जिस दिन तै न्यारे होए, उस दिन तै खाट पकड़ रहे हो दोनों जणे, तू भी रे बाबू भी। तू तो चुपे रह, असली बिघन की जड़ तो तू ए सै। थम तो न्यू सोचो हो अक छळ्यां में तै भी आके काम कर जा म्हारा, दोनों की दोनों। इसने के कर दिया माँ? बोलण लाग रही है, चुप नहीं करवाई जांदी तेरे तै। कसूर तो इनका है। म्हारा के कसूर है? हमने के कर दिया? माँ बाबू ने थम राखो थे। ले, किसे की खाट तळै आंच बाळो, वो उठ के भाज्या है। चाचा, सारा कसूर के तो मेरा है, के मेरी घरआळी का है। तू गाम कट्ठा कर ले, इन तै काम कोनी चालै, हमने फांसी तुड़वा दे। ओ भाई, अरे किसे का कसूर कोनी। तो बाबू, किसे का कोनी तो म्हारे पे क्यूकर आंगळी ठाण लाग रहे दोनों के दोनों? कसूर म्हारा है, थम जाम दिए। हाँ तो फिर भुगतो फिर, मर जाओ जाके ने। दुनिया जामे बाबू। अरे न्यू क्यूकर बोल रहा भाई, मर ज्या? कोई बात हुई कोई? चाचा, म्हारी जगह पे तू खड़ा होंदा तो तन्ने बेरा लागदा, इब तो लप लप जीभ नै मारे है। अरे गाम का सरपंच हो गया। अरे दो ए तो टूक खां सैं। ले जा, खुआ दे। बतेरा कमाया सै ना, इसी बात ना कहो। ओ चाचा, तू ले जा। ठीक है। खुआ दे दो टूक, गाम का सरपंच है, इतना तो करे देगा। ओ खिन्नू। मैं ले जाऊंगा भाई, थारे पे बोझ सै तो। ले जा फिर। ठीक है। आया, चल। ले जा, ये भी इनका। देख ले। ले जा चाचा, फिर क्यों पंचायत जोड़ रखी है? चल भाई हनुमान, ओड़ै रह लियो भाई, दो रोटी मन्ने मिलेंगी ना, दाम नहीं मिले, चिंता ना करे भाई, ठीक है। बजरंग, माँ बाप का आशीर्वाद ब्रह्मास्त्र तै कम नहीं होंदा है, याद राख लिए या बात। किसने शिक्षा दे हो, किसने सिखाओ हो ये बात? इनकी तो और किते क्लास लागे है। हाँ, कोई नहीं समझ में आवे। जब लग ये लुगाइयां के कहे में चालेंगे ना, इतना माँ बाप की कोई इज्जत कोन्या। ए माँ, बाहरला कोई किमे कोनी करे यार, क्यों तमाशे दिखावे? चाचा तू जा, हम राख लेंगे आप, मैं राख लूंगा। ना। जाओ। भाई, मैं या ए कहूँ, झगड़ा ना करियो भाई, ले बूढ़े आदमी हो गए ना, सेवा करो, भगवान फल देगा। झगड़ा तो स्वाद लेण आ गया रे, मैं कहण रहा मैं राख लूंगा, इब क्यों चौधर का फार्म भरा तू? जा। अरे भाई था जी, आ गया, दुख सै मेरे। बुलाया था हमने। ये तो सब ना सुन। धारी शान सै पूरा गाम में, माँ बाप की सेवा करे सै, हैं? हाँ भाई, गाम में और भी सैं घणे, तो और किसे किन्ना धंधा मैं। क्यों खामखाई गल के सही कर भाई। बैठ जा, क्यों लोग हंसाई कराओ जमा ए? लोग हंसाई तो थमने करवा दी बेटा। खाट में भी कोनी पड़ा रहता थारे पे। अरे तो टेकण तो ना देंदे थम। थमने तो बिठा दिया खाट में मैं। हाँ, यो बीमार आदमी 24 घंटे थारा कलेश रहवै चारुआ का। बैठ जा। बैठ गई, गोली दे दो हमने, के जहर ल्या दो, खा पी के मर जावां, कटै रांद म्हारी। इन्ना कोनी सुहांदे। थारी इज्जत के झंडे लहरा लियो फिर। सुनो हो। हाँ। घणे चौधर के फार्म भरणे आवें के? तो के करां? क्यों? क्यां तै आब री चाचा के माँ बाबू ने राखण की? तो राखणे तो पड़ेंगे। क्यों राखणे पड़ेंगे? वे राखो। उसने तो शर्म कोनी आवे, मन्ने आवे सै। यो गाम थूकेगा सारा। तेरा यो बड्डापणा हमने ठाण में बिठावेगा। काम करे तो उनके, बीमार होके पड़ जा तो हम राखां। क्यों? थोड़ा सब्र भी राख लिया करें, एक बार ठीक हो जाण दे। अर फिर बाबू अपना एक काम करया करेगा, इब का जाण कोन दे इनका। तन्ने बेरा के मजदूरी 800 रुपये हो रही है, अर बाबू कितना काम करे है? तेरे बहम सै, यो ठीक होंदे फेर पेल देंगे इसने काम में। हाँ, इब का पेल देंगे, इब का जाण ना दूं। ये खर्चा न्यू को लाऊं मैं, सोच समझ के लाऊंगा। देख लूंगी तेरी सोच समझ के खर्चा लगाणी है ना। यो किसे दा है? आगे भाई। आगे माँ। के बताया? बताऊं के थे, गांठ बन रही है पेट में। तो के छोड़ो कोनी। कड़ै पीऊँ, एक आधा पीऊँ मैं तो। भाई। एक आधा जरूरी है के? टाल कर देंगे। होक्के का तो बहाना है भाई, सारी उम्र होगी इसने कस्सी चलांदा ने, के बेरा उसते भी हो गया हो। क्यों स्याह दे है माँ, फिर ठा लेगा यो डुड्डू। बहम हो रहा बेबे थारा तो। बहम के, बंद करवा दे। ला, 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 बस घणी ना बोलो। चल बाबू। बंद तो डॉक्टर ने करवा दिया ये। चलो फिर बे। ठीक सै फिर। ध्यान राख लिया कर बाबू। के बात होगी? डॉक्टर न्यू कहा कैंसर के लक्षण भी पास गए। तो भाई के कर सकां, आप ही के हाथ लगावांगे, जो होनी हवा होएगी। होनी हवा होगी, खर्चा कौन लावे भाई बे? खर्चा यार पे तो कर्जा ही कोनी पाटदा। कर्जा बेशक ना पाटो भाई, बाबू तन्ने लिया था, और छोटी मोटी बीमारी होंदी तो मैं दिखा देंदा, ये तो तन्ने ही दिखाना पड़ेगा। ना भाई, अपने बस की बात कोनी, अपनी ओड़ तै तो बाबू के चाहे किम्मे हो। किसी बात करे फराटा, जब माँ के किम्मे हो जांदा ना, तो मैं तेरी गलत जिम्मेवारी छोड़ के कोनी भाजूं यार, माँ ने दिखाऊं यार। तू सरवण बणन नै रहण दे, जै तेरा घणा हेज पाटै है तो दिखा ले बाबू ने, मेरा दिमाग खराब ना करे। तेरे तो दिमाग खराब हो गया। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। मन्नै तो यार धक्के तै बीमारी गळ में घाल ली। के हो गया? डॉक्टर नू कह था, कैंसर के लक्षण हो सकें इसमें। मैं तो कहूँ थी, तेरा हेज पावस्या था, अक बाबू ने मैं राखूंगा, करके चौड़ी छाती चाचा आगे। के कमा देगा इब यो? मन्नै बेरा था इतनी बड़ी बीमारी है, मैं तो नू सोचूं था 500-400 रुपये ला के हो जाएगा ठीक। इब बेरा पाट गया ने, मेरी बात सुन ले, जे इसकी 1 रुपये की भी दवाई ल्या दी ने, तो मेरे तै बुरा ना जानिए। क्या ना ल्याऊं था फिर मैं? हाँ तो छोड़ दे, उसने छोड़ दिया, तेरा के लागदा रह गया? रजनी ए, ए तमन्ना, ए कड़ै गई दोनों की दोनों, सुणाए कोनी जमा ए। हाँ बेबे, थमनै कम सुणा सै के, को डाणा हो गया रुक्के मारदी नै। भाई बता दे के कहवै है माँ। तेरे बाबू खातर थोड़ा दलिया बणा दे। मैं क्यों बणाऊंगी? वा बणावैगी। क्यों, मैं क्यों बणाऊंगी? मन्नै ठेका ले राख्या है? जिम्मेवारी थमनै ओटी थी, तो सेवा भी थम ही करो। अच्छा, सेवा ही हम करां, यो कैंसर करके। कैंसर? हम्बे, लक्षण है, पक्का थोड़ी न सै। पैंडा छुटाण खातर इब नाटै क्यों है? पक्का पावैगा, अर थारे हक में था, राखो थम, इब हम ना दिखावां। तो फिर मैं क्यों दिखाऊं? तू ए दिखावैगा, बाबू तन्नै चाहिए था। जिस चीज की जरूरत ए नहीं, उस खातर फराटा हाथ पैर ना मारै। क्यों कोनी मारै भाई? जब काम करया करता जिब तो बोल्या, मेरा बाबू, माँ नै तू ले ले। फेर इतनी मेर आण लाग रही है तो राख ल्यो, क्यों जिद्दी बांधण लाग रहे हो? बीच में ना बोलो बोडिया। क्यों? चुप कर ले इसने। डट जा। अरे, थम क्यों लड़न लाग रहे हो आपस में? बता तो दो। माँ, ठीक लड़न लाग रहे हाँ। भाई तू कितना हंगा लगा ले, ऊंचा कूद ले ची नीचा, बाबू का आप ये किम्मे सांग ना समझदे ही वे। हाँ, तू बोल लगा के? बता दी है। के बता दी है? बेशक दो और मार ले। तन्नै बुलाऊं के सामी, हैं? ना बुलाऊं। हाँ। ना मार के पकड़ा है, नाश तो तन्नै करा रखा है। दोनों के दोनों पड़े अड़े, लिकड़ते क्यों नहीं? ले जा इसने। क्यों ले जा इसने? यो कित जागा, आड़े ही रहेगा। तो हम कोनी राखा इन्ने। हम भी कोनी राखा फिर। राखा। म्हारे सीम कोनी राखे। हो बेटा, थम कोए सा ना राखो, हम आपां रह लेंगे, लड़ाई ना करो दोनों की दोनों। या लड़ाई तो हमने करवा रखी है, दोनों भाइयां के सिर फुड़वाने हो रे। दिखा सै किसा रह रे सर अपना आप पे। मिनट मिनट में, मिनट मिनट में। ए बस बोडिया, रहो थम आराम तै। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल। भाई, भाभी। हाँ, खिन्नू। के बात होगी? क्यां तै उतरा उतरा मुंह हो रहा है? देवर, के तो हमने किते आश्रम में छोड़्या, अर ना गोली ल्या दे, दोनों धणी बीर खा के मर जावांगे। भाभी, किसी बात करे है? मरण तै कोई समाधान थोड़ी घल्या करे। और के करां भाई, बालकां ने म्हारे धक्के मार दिए। धक्के क्यां तै मारे भाई, क्यों? मार दिए देवर, ठाड है उनकी। तेरे भाई का कैंसर बता दी डॉक्टर ने। कैंसर? हाँ देवर, कैंसर बता दी तेरे भाई का। अरे वो इलाज करवांदे रोवे हैं। न्यू कह म्हारे पे कोना रुपये इतने, लिकड़ जाओ आड़े तै। मेरे पे तो ये तड़पदा देख्या कोन जांदा। अर जै इसका किमे हो गया, तो मेरा जीण का के हक सै? इस तै बढ़िया देवर, तू ए ल्या दे हमने गोली, दोनों धणी बीर मर जावांगे खा पी कने। भाभी, तू किसी बात करे है? भाई का इलाज मैं करवाऊंगा। थम आड़े रहो, आज के टाइम पर ना हर बीमारी का ना समाधान सै। भाभी, तू चिंता ना करे। भाई, मेरे धोरै रहो थम दोनों जने, जितनी सेवा होगी ना उतनी भाई की करूंगा। भाई, बालकां तो लात मार ए दी, तेरे पे भी बोझ क्यों बणा? भाई, बोझ ना होया करे। देख ले भाई, कदे तेरे बालक दुखी हो जा, नू कहवां कित बीमारी घर में बांट दी। ना भाई, मन्ने मेरे बालकां तै ना अच्छे संस्कार दिए सैं। भाभी, उन बालकां ने बड्डे छोटे की शर्म का लिहाज का बेरा सै। और आ जाओ भाभी, रो ना, आ जा, आ जा भाई। मान गए भाई। हाँ जी, थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई? या सारी रिश्तेदारियां में दू-दू हो रही, अरे गाम में हो रही, बूढ़ा बूढ़ी काढ दिए था मैंने। आप गए, हम क्यां ने काढां थे? बेशक आप गए हो, बेइज्जती तो थारी है। म्हारी बेइज्जती क्यों है? के एक ए जाम राख्या है, एक और भी है, वो राख लेंदा। वो तो कोनी राखै बेबे, बेशर्म आदमी है। तम भी उसके गेल बेशर्मपणा खंडाओगे के? संदीप, तैं इतना क्यों बोलै है यार? बेइज्जती म्हारी हो, तेरी तो कोनी होंदी। शर्म आवे न भी आवे जी, म्हारा गाम में भी न्यू कह हैं, तेरी बेबे ने और तेरा जीजा ने माँ बाप काढ दिए, और उरा आवां हां, उरा भी ये बात सुणां हां। संदीप, तेरे मौसा को बता दी थी कैंसर? अरे भाई, नू बता, फराटन करती ऊपर नै हाथ, बोले मेरा तो कर्जा ही कोनी उतरता, तो मैं कित तै ल्याऊं भाई? एकमात्र रपिये चाहिए। रुपये नहीं थे ना, तो क्या बात होगी थी? यार माटी सुंघाई जाओ ना, तो इज्जत बची रहो रे। लोग एक की दो बात कोनी बनाओ रे। मन्ने तो नू भी सुनी है, सरपंच के रहो हैं। भाई नू चाहे किसे के रहो, हमने के काढे हैं, आप लिकड़े हैं। बना दे के इस खातर चाय पानी भी। चल, रोटी खाओगा? ना, रोटी तो खा के चाल्या था। भाई, किमे खाण पीण जी करे है के? अरे भाई, 10 मिनट पहले तो जूस पिया था, सारा दिन खाऊं ही हूँ। न्यू है भाई, और बनवा द्यां रे। ना, घणा भी ठीक कोनी एकदम तै। हाँ बेटा, आ गई रिपोर्ट? रिपोर्ट आ गई। के रहा यार? ताऊ का कैंसर सै कोनी बाबू। अच्छा, जमा ठीक सूं मैं? तैं तो ताऊ जमा ठीक सै, घोड़ा बरगा। तेरे ती कही किसने कैंसर है तेरे? बजरंग चेक करा के लिया था। ना ताऊ, झूठ बोल रहे हो। ना बेटा, झूठ तो क्यां ने बोला था वो, उसने क्या मिलेगा? कोई नहीं भाभी, जमा ठीक हो गया ना भाई, सही है। भाई, एक बात कहनी थी। बोल भाई। तने कई दिन सेवा पानी करी म्हारी, और अपने ते भी ज्यादा ख्याल रख्या है, तो हम इब नू चाहवां हां, हम दोनों ने किते वृद्धाश्रम में छोड़ आ। क्यों जागा वृद्धाश्रम में? आड़े रह जा मेरे धोरे, और आड़े नहीं रहे तो अपने बालकां धोरे रह जा। ये तो तेरे बीमारी भी कोन्या। देवर, जब बालकां ने धक्के मार दिए, तो के मुंह लेकर जावां उड़े? ताई, तैं किसी बात करे है? आड़े रह जा, हम भी तो तेरे बालक ही हां। बेटा, बालक तो सो, फिर इब सारी उम्र के आड़े कटेगी? हम रह लेंगे किते, छोड़ आओ हमने। भाभी, फेर कह किते रह लेंगे, और के तेरा घर कोन्या के? किल्ले तेरे नाम, घर तेरे नाम, अच्छी बात करे भाई हनुमान। वो बड़न तो कोन देंदे हमने। वो काढणी कौन सै? धमका दो उनने, सब किमे थारे नाम सै। देख लो देवर, थम किस तरह करोगे। भाभी, तू चिंता ना करे, सारी बात समाधान घाल दूंगा। अशोक, पुलिस ने बुला भाई फोन करके ने एक बार। इब्बे करे बाबू। हाँ, हम तो वो ही रहेंगे। हनुमान, तू चिंता ना कर, इस ढाल के बालक सैं मन्ने घणे देखे सैं, और औलाद का आगे घणे पंगलोगे ना, घणे बासेंगे ये। आ जा। अरे मैं देख लूँ, तू चिंता ना कर। अरे बाहर निकलो रे, बेटा, ओ बजरंग। के बात होगी चाचा? क्यों डाटण लाग रहा है? अच्छा, डाटूं भी ना, शर्म आओ तम थोड़ी घणी। अरे तमने बुड्ढे आदमी माँ बाप है, बाहर काढ दिए। तो तेरे की दिक्कत होगी? आप गए थे, हम काढे हैं। सरपंच साहब, माड़ा आराम तै बात करो। इन्ना के बेरा, इसे आराम तै बोल रहा, माँ बाप की सेवा करते रहे, इसे भले दिखना है दोनों की दोनों ये। तेरे के दिक्कत है? तू करण लाग रहा है सेवा, करी जा। इनकी तो सेवा कर दी मन्ने, इब थारी भी तो करूं, वो फर्ज भी तो निभाऊं। चाचा तू जा ना, पहले ही पां कां लखांदा गया था, फिर जागा तू। इब कोन जाऊं मैं पां कां लखांदा, इब मैं पुलिस आला रहा हूं गेली, न्याय करके जाऊंगा। के न्याय करेगा तू? न्याय तो कर दिया साहब, इन्हें घर तै बाहर काढ दो। चाचा नू किस तरह बोला तू? दिन में सुपने लेण लग गया, म्हारा घर तै कौन काढणिया? सर। तेरा घर कुकर हो जाएगा, तेरा बाप का घर सै यो। फिर बाप किसका, म्हारा ही तो है। अच्छा, तू बड़ा स्याणा, सेवा कर दे कोन्या और धक्के मार दिए इसका, शर्म आओ थोड़ी घणी। है डूब के मर जाओ, किते जगह पाओ सो तो। हमने धक्के क्यों मारे? अपना आप गए थे चुंडा ठाके। ए, तम तो बोलो ही ना, ठीक सै मन्ने बेरा सै। ओ चाचा, तू चल ना तेरे घर ने। अरे इन्हें लेके जा तो ले जा, ना तो चौराहे पे छोड़ जाइए। चौराहा पर हम जाओगे, ये कोन जा? घणे जा ली बेचारी, धक्के खा ली इनने। चाचा, इब्बे कौन सी के ही है, और खा लेण दे इन्हें। साहब, फालतू बात तो मन्ने करनी कोनी आंदी, मन्ने रख्या काम तै काम, इस घर के कागज मंगवाओ। हाँ भाई, कागज ले आओ। कागज क्यां के? कागज इब ब्याह के बणे कोनी है। के बात भाई, कागज थारे नाम कोनी? जिब घर में थम रहण लाग रहे, क्यों नहीं बनवाए फिर? कागज तो जी बाबू का ही नाम है, म्हारे नाम करवाए तो कोनी है। इसका मतलब यो घर तेरे बाबू का सै, थारा कोन्या भाई। नहीं सै तो क्या हो गया, मेरा बाबू कराओगा जब म्हारा आ जाएगा। करा भी हनुमान इनका नाम। इनका नाम? इनका तो मैं थुक्कूं भी कोनी, मेरी औलाद ए कोनी ये। के कहण लाग रहे हो बाबू? ठीक है तेरा बाबू। माँ, तू भी? के गलत कहूँ हूँ? अरे जिद हमने जरूरत थी, जिद हमने ठोकर मार दी, इब मन्ने थारी जरूरत कोन्या। तो बाबू, औलाद तो तेरी है, हाँ, नू का नाटै है। जब औलाद कड़े जा रही थी भाई, जब तेरा बाप रोंदा गया था आड़े तै, हैं? अधमाणस हो रहा था यो। जिब तो मैं बाहर हो रहा था, तू राख ले, तू राख ले। तो बाबू, हम कित जावांगे इब? हम कड़े गए थे, म्हारी ना सोची थमने। के देखो जी, ले जाओ नहीं ना। चलो भाई, के सुणो हो? बाबू, नू ना करे, जो भी है, म्हारी रगां में खून तो तेरा ही दौड़े है। बाहर नै रोड़ां पे धक्के खाओगे तो कोई नू कोनी कह फर्राटा अर बजरंग हांडे हैं। नू कहेंगे, देख, हनुमान के बालकां की खराब माटी हो रही है। हनुमान काम तै काम राख्या करे, माफी कोनी दिया करे। बाबू, म्हारे गेल जवान बहू भी है, ये रोड़ां पे इनका क्या हाल होगा रे? बेटा। कित ए हांडो, गौशाला में दे दूंगा सारी जमीन जायदाद, फिर थामने नहीं बड़न दूं इस घर में। ठीक कह सै भाई हनुमान, इनके लिए सहाय कर, इन करी थी। ठीक भाई, खून के आंसू रुवाए हैं इन्हां में। ये नू कह सैं जवान बहू सै, कड़े बड़ांगे, अर ये बूढ़ा बूढ़ी थे रे। बाबू, तेरे पां पकड़ां। मेरे पायां में गंगा कोनी बहंदी। कित ए जाओ, कमाण जोगे कर दिए ना। माँ की कोनी चलदी बेबे। कित को जाओगे, जेल में जाओगे, जो किस कर रखे तुमने। चलो, सीधे हो लो। अरे आगे नै डिग लियो, यो रास्ता रहा ना बेरा तो छोड़ के ओड़ तक है। इन देर समझाओगे बे, सीधे हो लो। बाबू, देख, दुनिया आळां का काम हो बहकाणा, पर अपनी औलाद नै एक मौका दे दे आखिरी। बाबू, बाबू, गलती होगी, कर दे बाबू माफ। थम नाक भी रगड़ोगे ना, तो भी माफ कोनी करूं। इसी औलाद। अरे हारी बीमारी किसे में आ सके है, बूढ़े तो थम भी होगे। बाबू, हम तो चले जावांगे, इन थारी बहुआं नै तो राख लियो। बहुआं नै राखोगे थम, थारी जिम्मेदारी है ये। ये तो समय न जड़े जो थम उकसा राखे थे माँ बापां खातर, अक याड़े घर में नहीं रहनी चाहिए। बेटा। खड़ी हो ले बेटी, कोई माफी का खाना कोनी आड़े। कित ए जाओ मेरा भामें, ले जाओ जी। अरे चलो। माँ बापां की थमने कदर नहीं समझी, जिन्हें पाल पलोस कोड़ जोड़ कर दिए, ब्याह दिए, थ्या दिए। ठीक करया बे हनुमान, अरे माँ बाप नै नू ही करणा चाहिए ताकि औलाद कै अक्कल लाग ज्या। ठीक करया भाई तन्ने, सारी उम्र तेरा स्यान रहेगा म्हारे पे। हनुमान, स्यान क्यां का भाई, सब किमे थारा ए तो था, और आराम तै रहो भाई बे, मैं तो चालूं सूं भाई। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, माँ बाप हो हैं वे अपने बालक ने पाले हैं, उसका भविष्य बनावे हैं, उस खातर खूब मेहनत करे हैं, और बालक समय बड़े हो हैं, वे नू सोचे हैं इनका कमाया होड़ा जो पूंजी है, धन है, वो सब किमे थारा है। वो माँ बाप ने भूल जा हैं, चाहे वो बीमार हो, चाहे मरो, उन्हें माँ बाप तै कोई लेणा देणा कोनी। जो आपकी औलाद नहीं हो है ना, उसके भविष्य के बारे में सोचण लाग जा हैं। अरे नू तो सोचो, थम किसने बड़े करे थे, थारा भविष्य किसने बनाया था, असली धन के है? माँ बाप। थम उससे न भूल जाओ हो, के करोगे भाई? तो हम इस कहानी तै नू सोचां भाई, माँ बाप जो असली धन हो है, उसकी सेवा करो। अरे नू सोचो, एक माँ बाप अपने बेटे ने छोड़ के जा सै, तो नू देखो उसकी आत्मा कितनी रोंदी होगी, कितना दुखी हुआ होगा अंदर तै भाई। जमा टूट ले ना, बच्चा ने उसके लिए इतनी अति करी जिब वो घर तै लिकड़या है, अर जिब उसने अपना दूर करे हैं, तो इसा कोई ना करो भाई कि माँ बाप ने मजबूर होके अपनी औलाद त्यागनी पड़ जाए। बाकी भाई स्टोरी हमने देख ली, सही समझ गए होगे, हमारी कोई कमी रह गई हो तो कमेंट कर दियो भाई, लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो भाई। और जय हरियाणा, जय भारत।